राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं बबली अपन चैनल BACG blog में आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो संगवारी हो, आप मन ला तो मैं बता रहे हूँ कि शीतकालीन छुट्टी में हमार मेहमान आने वाला है और हम पिकनिक जाने वाला हन करके। तो एक मेहमान तो आ गए है हमर घर और एक मेहमान अउ आए है आज। तो ओकर पास मैं आप मन ला लेके चलत हूँ संगवारी हो, वीडियो बने रही हमर आखिरी तक। घर पहुंच चुके हैं, नया मेहमान आए तेला लिए बर घर आ गए हम। तो चलो आप मन ला देखात हूँ। ए दे, ये घुंघरू, आजा। ए घुंघरू ए, ओकर भाई ए, एमन सब पिकनिक मनाए ला आए हे, घूमू जाबू, है ना? ए दे घुंघरू, एती देख दे। आ, सीताराम कर दे, सीताराम कर दे, सीताराम कर दे, या हेलो कर दे। हाँ, जय। ले, हाँ, जय बोलिस, हाँ। का करत तुमन? ए दे मोर दीदी, ए दे मोर बहिनी आ हे। सीताराम। अरे, ए घुंघरू कपड़ा मन ला देखत हस, कतका सुंदर सुंदर हे, छोटकन लइका मन के हो, लड़की मन के। Hello guys. तो गाइस नहीं बोलता रहता है, अरे कुछ ना, तो गाइस ला तार होती। ये देख कतका सुंदर घुंघरू के। ए घुंघरू तो स्वेटर बेटी, देख तो, ये पहिन के बता दे बेटी मोला, ये तो पहिन के बता दे रानी। हाँ, एला देखा दे भाई, ये दे देखा तो। वाह, कतका सुंदर हे। घुंघरू, तोर मौसी लाई तो बेटी, कतका सुंदर हे वो। परी दिखबे परी, काव काटती हे रे? हाँ, देख ओकर नीचे के काय? दे हर एक ठिकाओ ओकर फराक, घुंघरू के, ए, कतका सुंदर हे। देख तो घुंघरू, हो रे का बेटी, आज पहिना के देखबो नो। ए घुंघरू। अरे घुंघरू बर एकर मौसी ह लेके आ हे का? ये वाला। झबरा वाला। अच्छा पसंद है। यही ला। यही ला। अच्छा नहीं। अच्छा लगा कि देखा संगवारी हो, ये घुंघरू बर कपड़ा लाए हे ओकर मासी हा। कैसे लगत हे आप मन कमेंट करके जरूर बताहा। और कौन सा वाला देखा? ये दे वाला। एक ठो दे वाला लाहे, पीला वाला लाहे बा। एकर मौसी हा। एहू अच्छा दिखत हे, आप मन कमेंट करके बताहा, एहू कैसे लगत हे, कौन सा अच्छा लगिस हे दोनों में से आप मन बताहा, जेन ज्यादा अच्छा लगिस वही बताहा संगवारी हो। देखा संगवारी हो, मोर बहनी मोर बर लाहे चूड़ी, एहू हर बार आथे यहाँ तो कुछ न कुछ मोर बर लेके आथे। ए दे लेके आ हे वे। संगवारी हो, देखा मोर भाई ह का करत हे, मैं दे का करत हस रे? नहीं दे। Viral boy. Viral trending, trending boy, trending रे। Trending viral boy. ये देखा संगवारी हो, इज्जत बनात हे वह पास्ता। तो ये दे टमाटर, धनिया, मिर्ची, वो सब ला काट के रखे हे। ये दे पास्ता ला उबाल के रखे हे संगवारी हो, दिखा। हाँ, पास्ता ला आज ये अपन सब दीदी मन ला बना के खवाही संगवारी हो, सबले छोटे भाई मोर, तभे बनात हे। तेल ह गरम होय बर चढ़े हे। ये टमाटर, धनिया अउ एला का बोलथे, प्याज ला एके साथ डाल देथे संगवारी हो। अच्छा बनाथे, मोर से अच्छा बनाथे मैगी ला, मैगी चाउमीन पास्ता ला। ये दे, अपने मामा का हेल्प कर रहे हैं क्या? कुछ बोलेगा ना मन, बोल, चल बोल। Hello guys, back to my channel. शाम के साढ़े अभी कितना बज रहा है? 4 बज के 42 मिनट हुआ है। बोल। Hello guys, back to my channel. 4 बज के 40 मिनट हुआ है। हम लोग अभी मैगी बना रहे हैं शाम को। मामा को हम लोग बोले थे, इसी के लिए बाय बाय। तो संगवारी हो, एहू ह छोटे यूट्यूबर है, बोलत रहिसे, आहा तो मैं हा वीडियो वगैरह बना करके, तो ये वीडियो बनात रही मोर साथ में, मदद करत ही वीडियो बनाए में। तो मैं आज इकरे से आज ब्लॉगिंग करत हूँ आज पूरा लेके। तो हमर पास्ता ह बन के तैयार हो गए हे, अब हमन एला खाबो। हेलो संगवारी हो। अरे। खाए बा संगवारी। ए भाभी, ताऊ ले लो। पास्ता पार्टी करत हन संगवारी, देखो मोर भाई पूरा करइया ले कर करके निकालत हे। वही बनाए हे तो ये पोरसत हे। एती मोर अम्मा बैठे हे। एती ये दे ऋषभ, हेलो कर दे कान्हा। हेलो कर दे, हेलो कर दे संगवारी मन ला। नमन, हेलो कर। हम बड़े वाला चम्मच में खाथन संगवारी हो, बड़े वाला। हमन बड़े नहीं तो तो संगवारी हो, पास्ता बहुत चुरकुर बने नमन। कैसे बने पास्ता ह? एकदम चुप। ओती, खा रे, कान्हा एती आ। एती आ, अरे, फुग्गा धक्का खावत हे गाइस। देख सकता आप मन। आकर, आकर। तो चुप्पुर लगत हे, शक्कर उक्कर नहीं मिलत हे का ना, तो फुग्गा ला खात हे। बेचारा के पेट अलग है। देख, पीछे लीजो, चुप्पुर हे, नहीं हे। नमन, मजा आ गया चुप्पुर खाए में। आंसू निकलत हे। बेचारा के आंसू निकलत हे। अब एक झन, हाँ, चुप्पुर के मारे फुग्गा चबा चबा के खाओ। हाँ, चुप्पुर लगत घुंघरू, चुप्पुर लगत हे। आ, आ, करे, आ, आ, चुप्पुर लगत हे, दिखा। सीताराम, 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 राम, सीताराम कर दे। सीताराम, सीताराम। अरे मुरकू छाने घुंघरू बर, देन तो काट हम। उसको अपन भेजवा तब वो। मैं खाए यहाँ पे कोई होगा। बहुत काम करत हे संगवारी हो। चेहरा से पूरा पोछ ओछ सब मनवा। आज पूरा सफाई करत हे मोर भाई, आज पूरा पास्ता बना के सब ला खवाइस हे। अब एदे सफाई, बर्तनो मांजे भाई आए। सब मजा आ गई।